संलग्ना पादसंपीठे पद्मजोनिर्विमानगा साक्षिति सृष्टमूला वै विधातुर्वरोहणे चतुर्व्यामायता पीन सोपानश्रेणी संयुता रथस्प्रासादयोर्मध्ये शक्रचाप इवां सुमान् आविर्बभूव सहसा सा भूतं दीक्षिता जनैः ततो गन्धर्वराज्यैस्तु रत्नवेत्रकरैर्द्विजाः एष पन्थाः प्रभो ह्येहि इत्यादेशितमार्गकैः दुर्वाससो नारदस्य करयोर्दत्तहस्तकाः सोपानैरवतीर्णोऽथ पुनानश्चक्षुषा जगत् स्मयमानो रथान् दृष्ट्वा प्रासादं समलं कृतं दिगन्तव्यापिनीं शालां रत्नस्तम्भोपशोभितां शक्रस्याप्यभूतकरीं सर्वसंभारसंभृताम् अवातरद्विमानातात् स देव ब्रह्मर्षिराजभिः किरीटदत्ताञ्जलिभिः स्तूयमानः समन्ततः कटाक्षेणानुगृह्णाति यां दिशं स पितामहः तत्राञ्जलीनां सम्मर्दाः कोटयशिरसाद्धृताः पादाब्जप्रणतं दृष्ट्वा इन्द्रद्युम्नं प्रजापतिः उवाच प्रस्रयगिरा स्मितभिन्नौष्ठसम्पुटः अङ्गुल्या निर्दिशन् देवान् इत्थन् पितॄन् ब्रह्मर्षितापशान् सिद्धविद्याधरान् यक्ष गन्धर्वा अप्सरस्तथा एकत्र मिलितान् सर्वान् जुगपन्मो निभर्रान् एकत्र मिलितान् सर्वान् जुगपन्मोदनिर्भरान् पश्येन्द्रद्युम्न भाग्यं ते सर्वलोकवशीकरम् तदर्थमेकदा सर्वे मां पुरस्कृत्य संगताः इत्युक्ता प्रजजौ शीघ्रं नारायणरथं ततः प्रणिपत्यं जगन्नाथं त्रिः परित्य पितामहः आनन्दसिन्धुसंमग्नः सरो मां च वपुस्वयं स्वमात्मानं नुनाबाथ प्रत्यक्षं स्वरगद्गदम् ब्रह्मोवाच नमस्तुभ्यं नमो मह्यं तुभ्यं मह्यं नमो नमः अहं त्वमहं सर्वं जगते तच्चराचरं महदादिजगत्सर्वं मायाविलसितं तव अध्यस्थं त्वयि विश्वात्मन् त्वय्येव परिणामितं यादेतदखिलाभासं तत्तदज्ञानसम्भवं ज्ञाते त्वयि विलीयेत रजुशर्पादिबोधवत् अनिर्वक्तव्यमेवेदं सत्त्वा सत्त्वविवेकतः अद्वितीय जगद्भाष स्वप्रकाशनमस्तु ते विषयानन्दमखिलं सहजानन्दरूपिणः अंशं तवोपजीवन्ति येन जीवन्ति यन्तवः निष्प्रपञ्च निराकार निर्विकार निराश्रय स्थूलसूक्ष्माणुमहिमन् स्थौल्यसौक्ष्म्य विवर्जित गुणातीत गुणाधार त्रिगुणात्मन्नमस्तु ते तन्मायया मोहितोऽहं सृष्टिमात्रपरायणः अद्यापि न लभे शर्म अन्तर्यामिन्नमोऽस्तु ते तन्नाभिपङ्कजातो नित्यं तत्रैव संस्तुवन् नातिक्रमितुमीशोऽस्मि मायां ते कोऽन्यैश्वरः यथामण्डमध्येऽस्मिन् रचितः सृष्टिकर्मणि तथानुलोमकलिता ब्रह्माण्डे ब्रह्मकोटयः सार्धत्रिकोटिसंख्यानं विरिञ्चीनामपि प्रभो नैकोऽपि तत्त्वतो वेत्ति यथाहं तत्पुरस्थितः नमोचिन्त्यमहिम्ने ते चिद्रूपाय नमो नमः नमो देवाधिदेवाय देवदेवाय ते नमः दिव्यस्वरूपाय दिव्यरूपाय ते नमः जरामृत्युविहीनाय मृत्युरूपाय ते नमः
जलदग्निस्वरूपाय मृत्योरपि च मृत्यवे प्रपन्नमृत्युनाशाय सहजानन्दरूपिणे भक्तप्रियाय जगतां मात्रे पित्रे नमो नमः। प्रपन्नार्तिविनाशाय नित्योद्योगिन्नमोऽस्तु ते नमो नमस्ते दीनानां कृपा सहज सिन्धवे पराय पररूपाय परम्पाराय ते नमः। अपार पारभूताय ब्रह्मरूपाय ते नमः। परमात्मस्वरूपाय नमस्ते परहेतवे परम्परा परिव्याप्त परतत्त्वपरायते प्रणतार्तिविनाशाय तमस्तोमैकभानवे पुरा यत्प्रार्थितं स्वामिन् सृष्टिभारावतारणे तत्कुरुष्व जगन्नाथ सहजानन्दरूपभाक् प्रसन्ने त्वयि किं नाथ दुर्लभं मयि विद्यते त्वय्येवायं पृथग्लीला भेदभिन्नकृपां बुधे अज्ञानतिमिराच्छन्ने जगत्कारागृहान्तरे भ्राम्यन्नद्वारमाप्नोमि त्वामृते मुक्तिहेतवे नमो नमस्ते जगदेकवन्द्य सुरासुराभ्य चितपादपद्म नमो नमस्ता पहरेकचन्द्र नमो नमः परमसुबोधसान्द्र नमो नमः कल्पकदूरभूत दुष्प्राप्य काम प्रदकल्पवृक्ष दीनाशरण्य प्रणतैकदुःख शम्भो धृतौ नित्यशुबद्धपक्ष प्रसीद जगतां नाथ मग्नानां दुःखसागरे कटाक्षलीलापातेन त्रायस्व करुणाकर स्तुत्वेत्थं श्रीजगन्नाथं वेदार्थैः स पितामहः जगामशीर्णं द्रष्टु भवतीर्णं धराधरं प्रणम्य परया भक्त्या तुष्टावदलिबलिनं मुदा नभः शिरस्ते देवेश आपस्ते विग्रहः प्रभु पादौ क्षितेर्मुखं वह्निः सुषितानि समीरणः मनस्ते योषधीनाथ चक्षुषी ते दिवाकरः बाहवक्कुकुभो नाथ नमस्ते ज्ञानदर्पण चतुर्दशानं लोकानं मूलस्तम्भाय शीर्णे पादाम्बोजप्रपन्नानां नमः पापौघधारिणे अनन्तवक्त्रनयन श्रोत्रपादाक्षिवाहवे नमो अनादिमहामूल तमः स्तोमैकभानवे त्रयमय त्रिधादोष नाशाय त्र्यवतारिणे फणा मणिकणाकारो क्षितिमण्डलधारिणे नमः कालाग्निरुद्राय महारुद्राय ते नमः भोगतल्पफनाछत्र मध्यसुप्ताय ते नमः महार्णवजले वृद्ध एकीभूते जगत्त्रये त्वमेव शेषो भगवन् सहस्रफणमण्डितः फणामणिगणव्याज संवृताक्षिलभौतिकः त्वमेव नाथः सर्वेषां स्रष्टा पालयिता प्रभो अत्ता धारयिता नित्यं मदाद्यास्त्वन्निमित्तकाः एष नारायणो देवो वेदान्तेषु उपगीयते तत्तो न भिन्नो भगवन् कारणाद् भेदभागशी